पुराण मुनि व्यासदेवଙ୍କ रचित पवित्र ग्रंथ महाभारतर वनपर्व अंतर्गत 30तम अध्यायରୁ ଏହି ଯୁଧିଷ୍ଠିର ଯକ୍ଷ ସମ୍ବାଦଟି ସମ୍ମାନିତ। धर्म अर्थ काम और मोक्षर सरणी महाभारत ग्रंथ मानव समाज निमित्त एक महार्घ सारस्वत अवदान। एही महान ग्रंथरे विभिन्न आख्यान और उपाख्यान मध्यरे युधिष्ठिर यक्ष संवाद अत्यंत उपादेय और लोकप्रिय। उक्त संवाद मध्यरे धर्मरूपी यक्षंकर जीवन दर्शन पूर्ण प्रश्नगुड़िकर सार्वजनीन और शाश्वत उत्तर प्रदान करिसेंती धर्मनंदन युधिष्ठिर। मनुष्य एक सामाजिक प्राणी। समाजर प्रत्येक व्यक्ति विशेषज्ञ ठारू प्रत्येक मनुष्य साहाय्य लाभ करे और बंधुत्व सूत्र रे आबद्ध हुए। तेबे निर्दिष्ट भावे किए कहार बंधु अटे ताहा युधिष्ठिरंकु प्रश्न करी यक्ष कहिले, विदेश रे रहुथिबा लोकर आत्मीय स्वजन निकटरे नथांती सेही समय किए तार बंधु रूपरे साहाय्य करिथाए। निज गृह रे बास करुथिबा लोकर बंधु किए, रोगरे आक्रांत होई पीड़ा भोग करुथिबा लोकर बंधु किए, मृत व्यक्तिर बंधु किए। धर्मरूपी यक्षंक प्रश्नर समुचित उत्तर प्रदान कले धर्मराज युधिष्ठिर। विद्या विदेश रे रहुथिबा लोकर बंधु अटे। एणु कुहा जाइछि विद्या बଳରେ मनुष्य विदेशी लोकमानंक सहित परिचित हुए ओ सुसंपर्क स्थापन करिथाए। गृहस्थ जीवन यापन करुथिबा व्यक्ति विभिन्न प्रकार असुविधा और समस्या मध्यरे गति करे। एही समयरे पत्नी ही पारिवारिक और सामाजिक समस्या गुड़िकर समाधान करी सुख और स्वाच्छंद्य जीवन यापन करिबारे सहायक होइथाए। एणु पत्नी ही गृहस्थ लोकर बंधु अटे। रोगाक्रांत व्यक्ति रोगरे पीड़ित होई जंत्रणा लाभ करे एवं रोगमुक्त होई पारे नाही। एणु वैद्य बा चिकित्सक ही रोगी लोकंकर बंधु अटंती। मृत्यु समय केवल धर्म ही मृतकर सहयात्री होइथाए। एही धर्म दान द्वारा अर्जन करा जायथाए। एणु दान ही मृत्यु वरण करुथिबा लोकर बंधु। धर्मरूपी यक्ष किए केतेबेले मृत परि निरर्थक होइथाए ताहार यथार्थ उत्तर पाई धर्मराज युधिष्ठिरंकु प्रश्न क्रमरे कहिले, हे धर्मावतार, मनुष्य जीवित थाई मध्य केउ परिस्थिति रे मृत परि समाज रे अनादृत हुए? राज्य किपरि स्वाधीनता और स्वतंत्रता परि राष्ट्रीय मर्यादा को हराई मृत प्राय हुए? श्रद्धारे पितृपुरुषंकु तृप्त करिवा पाई अर्पण करा जायथिबा पिंड प्रभृति कर्म निष्फल होई मृत होई जाए किपरि? देवतांको अनुग्रह लाभ निमंते जेउ जागयज्ञ प्रभृति कर्म करा जाए ताहा किपरि निरर्थक होई मृत होई जाए? वास्तविक एही प्रश्नगुड़िक प्रत्येक व्यक्ति पक्षे ज्ञातव्य अटे। धर्मनंदन युधिष्ठिर उत्तर देई कहिले, एही संसार रे धन ही मनुष्यर श्रेष्ठ बल। धनहीन मनुष्य समाज रे सम्मान लाभ करि पारे नाही, बरं अपमानित, लांछित, घृणित ओ तिरस्कृत होइथाए। एणु मनुष्य धनहीन हेले मृतप्राय होई जाए। एणु नीतिकारंक मतरे न बंधु मध्ये धनहीन जीवन, राजा विहीन राज्य मृतप्राय हो जाए। पितृपुरुषंकु तृप्त करिबा पई श्रद्धारे जेउ पिंडदान करा जाए ताहा जदि वेदज्ञ मंत्रदक्ष ओ आचार कुशल ब्राह्मणों द्वारा करा न जाए तेबे ताहा मृत बा निष्फल हो जाइथाए। दक्षिणा दान त्यागर प्रतीक एवं यज्ञर मूल लक्ष्य, किंतु जेउ यज्ञरे ब्राह्मण मानंकु उपयुक्त दक्षिणा प्रदान करा जाए नाही सेही यज्ञ मृत बा निरर्थक हुए। यक्ष कहिले, हे धर्मावतार युधिष्ठिर, जीवनर परम लक्ष्य हेउची तपस्या। एही तपस्या बଳରେ मनुष्य जीवन मुक्त होई पारे। एणु एही तपस्यार लक्षण कोन? जीवनर प्रति पदक्षेपरे संयमर आवश्यकता रहिछि। संयम ही जीवन यात्रा पाई प्रकृत मार्ग निर्देश करिथाए।
ଏହି ସଂଯମର ଲକ୍ଷଣ କ'ଣ? କ୍ଷମା ମାନବର ଶ୍ରେଷ୍ଠ ଗୁଣ। କ୍ଷମା ଦ୍ୱାରା ମାନବଠାରେ ଦେବତ୍ୱ ପ୍ରକଟିତ ହୁଏ। ଏଣୁ କ୍ଷମା କାହାକୁ କୁହାଯାଏ? ଲଜ୍ଜା ମାନବର ଭୂଷଣ। ଏହି ଲଜ୍ଜାର ଲକ୍ଷଣ କ'ଣ? ମହାରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର ଯକ୍ଷଙ୍କ ପ୍ରଶ୍ନର ସମୁଚିତ ଉତ୍ତର ଦେଇ କହିଲେ, ଶ୍ରୀମଦ୍ ଭଗବଦ୍ ଗୀତାରେ ଭଗବାନ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କହିଛନ୍ତି, ସ୍ୱଧର୍ମେ ନିଧନଂ ଶ୍ରେୟ ପରଧର୍ମୋ ଭୟାବହ। ନିଜ ଧର୍ମରେ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବା ଶ୍ରେୟସ୍କର, କିନ୍ତୁ ପରଧର୍ମ କଦାପି ଶ୍ରେୟସ୍କର ନୁହେଁ। ଏଣୁ ସ୍ୱଧର୍ମ ପାଳନ ହିଁ ମନୁଷ୍ୟର ପରମ କର୍ତ୍ତବ୍ୟ। ଏହାଦ୍ୱାରା ମାନବ କର୍ତ୍ତବ୍ୟଚ୍ୟୁତ ହୁଏ ନାହିଁ। ଏଣୁ ଅବିଚଳିତ ଭାବରେ ସ୍ୱଧର୍ମରେ ସ୍ଥିର ରହିବା ହିଁ ତପସ୍ୟାର ଲକ୍ଷଣ। ମନର ଗତି ଅତି ଚଞ୍ଚଳ। ମନର ଅସ୍ଥିରତା ହେତୁ ମନୁଷ୍ୟ ଆତ୍ମସମୀକ୍ଷା ଓ ପ୍ରକୃତ ବିଚାର କରିନପାରି ମୋହିତ ହୁଏ ଓ ଅସତ୍ ପଥର ପଥିକ ହୁଏ। କିନ୍ତୁ ମନକୁ ଆୟତ୍ତ କରିପାରିଲେ ମନୁଷ୍ୟ ଅସାଧ୍ୟ ସାଧନ କରିପାରେ। ଏଣୁ ମନକୁ ଆୟତ୍ତ କରିବା ହିଁ ସଂଯମ। ସମାଜରେ ବାସ କରୁଥିବା ସମସ୍ତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ଚରିତ୍ର ସମାନ ନୁହେଁ। ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ କଳହ ସୃଷ୍ଟି ହୁଏ। ଜଣେ ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କୁ କଟୁ କଥା କହେ। ଏହିପରି କଟୁ କଥା ବା କଳହକୁ ନିର୍ବିକାର ଚିତ୍ତରେ ସହିବାକୁ କ୍ଷମା କୁହାଯାଏ। ମନୁଷ୍ୟ କାମ, କ୍ରୋଧ, ଲୋଭ, ମୋହ, ମଦ, ମାଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ପ୍ରବୃତ୍ତି ଷଡ୍ରିପୁ ଦ୍ୱାରା ପରିଚାଳିତ ହୋଇ ଅକାର୍ଯ୍ୟ କରିଥାଏ। ଏହି ଅକାର୍ଯ୍ୟରୁ ନିବୃତ୍ତ ରହିବା ଲଜ୍ଜାର ଲକ୍ଷଣ ଅଟେ। ଏଣୁ ଲଜ୍ଜାଶୀଳ ମାନବ ଜୀବନ ପଥରେ ସତ୍ୟ ଓ ନିତ୍ୟର ସନ୍ଧାନ ଲାଭ କରିଥାଏ। ଯକ୍ଷ କହିଲେ, ହେ ମହାରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର, ଜ୍ଞାନ ହିଁ ମନୁଷ୍ୟର ଶ୍ରେଷ୍ଠ ସମ୍ପଦ। ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ମନୁଷ୍ୟ ପଶୁତ୍ୱ ଅଭିଶାପରୁ ଓ ଅଜ୍ଞାନ ଅନ୍ଧକାରରୁ ନିଜକୁ ମୁକ୍ତ କରିପାରେ। ଏଣୁ ଏହି ଜ୍ଞାନର ଲକ୍ଷଣ କ'ଣ? ମନୁଷ୍ୟର ପରମ କାମ୍ୟ ବସ୍ତୁ ହେଉଛି ଶାନ୍ତି। ଶାନ୍ତି ଦ୍ୱାରା ମନୁଷ୍ୟ ଜୀବନର ପରମ ସ୍ୱାଦ ଅନୁଭବ କରିପାରେ। ଏହି ଶାନ୍ତି କାହାକୁ କୁହାଯାଏ? ଦୟା ମାନବର ପରମ ଗୁଣ। ଦୟା ଦ୍ୱାରା ମନୁଷ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କର ହୃଦୟକୁ ଜୟ କରିପାରେ। ଏଣୁ ଏହି ଦୟାର ଲକ୍ଷଣ କ'ଣ? ସରଳତା ମନୁଷ୍ୟକୁ ଜୀବନ ଯନ୍ତ୍ରଣା ମୁଖରୁ ଉଦ୍ଧାର କରେ। ସରଳତା ଏପରି ଏକ ମହନୀୟ ଗୁଣ ଯାହାଦ୍ୱାରା ମନୁଷ୍ୟ ସମାଜରେ ଲୋକପ୍ରିୟତା ଅର୍ଜନ କରେ। ଏହି ସରଳତାର ଲକ୍ଷଣ କ'ଣ? ମହାରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର କହିଲେ, ହେ ଯକ୍ଷରାଜ, ଜ୍ଞାନ ହିଁ ସମସ୍ତ କର୍ମର ପ୍ରବର୍ତ୍ତକ। ଜ୍ଞାନ ଦ୍ୱାରା ଜୀବନଯାତ୍ରା ସୁଖମୟ ହୁଏ। ସମସ୍ତ ପ୍ରକାର ପରିପୂର୍ଣ୍ଣତାର ଆଧାର ହିଁ ଜ୍ଞାନ। ଶାସ୍ତ୍ରର ନିଗୂଢ଼ ତତ୍ତ୍ୱକୁ ହୃଦୟଙ୍ଗମ କରିବାକୁ ଜ୍ଞାନ କୁହାଯାଏ। ପ୍ରତ୍ୟେକ ମାନବ ଶାନ୍ତି କାମନା କରେ। ଶାନ୍ତି ଦ୍ୱାରା ଜୀବନର ସାର୍ଥକତା ଅନୁଭବ କରିହୁଏ। ଶାନ୍ତି ରୂପକ ଖଡ଼୍ଗ ଦ୍ୱାରା ହିଁ ମନୁଷ୍ୟ ବିଶ୍ୱ ବିଜୟୀ ହୁଏ। ହୃଦୟର ନିର୍ମଳତାକୁ ଶାନ୍ତି କୁହାଯାଏ। ଦୟା ମାନବର ପରମ ଗୁଣ। ଦୟାଶୀଳ ମାନବ ସମାଜରେ ଆଦର ପାତ୍ର ହୋଇଥାଏ। ସମସ୍ତଙ୍କର ସୁଖ କାମନାକୁ ଦୟା କୁହାଯାଏ। ସରଳତା ମାନବର ଅନ୍ୟ ଏକ ଭୂଷଣ। ସରଳତା ଦ୍ୱାରା ମନୁଷ୍ୟ ସାମାଜିକ ଜୀବନର ଜଟିଳ ଜଞ୍ଜାଳରୁ ମୁକ୍ତ ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦରେ ଜୀବନଯାତ୍ରା ନିର୍ବାହ କରିଥାଏ। ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରତି ସମଭାବନା ହିଁ ସରଳତାର ଲକ୍ଷଣ।